तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, भोजपुरी दर्द भरा बेवफाई सन। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से अपना मन पसंद से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करे। लेकिन इससे पहले रउआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा आ रउआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ समन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बनी तो रउआ समन के निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होके चाहे नया कंपोजिशन होके, चाहे वो अपने मनपसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे बारात स्पेशल गाना, चाहे सैड सॉन्ग होके, चाहे विवाह गीत होके, चाहे विदाई गीत होके, चाहे भक्ति भजन होके, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, वो बिल्कुल अच्छी चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बनी या चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आइल बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बतावत हई। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत कर रहता, आया अचानक लड़किया के घर के लोग सतावत इतना ज़्यादा कि लड़किया जहर खा ले बिया। अब भर्ती पटना में भइल बिया। लड़कवा के पता चलता तो देखी लड़कवा का कहता, कौना भाव में कहता, कौना लय में कहता, कैसे कहता कि जबरी सगाई होत रहल जानी के, खैले बिया जहर बजरिया से आनी के। ए भाई बड़ी कष्ट बड़ी कि जबरी सगाई होत रहल जानी के, खैले बिया जहर बजरिया से आनी के। हवे रतिये के घटना हो कि भर्ती भइल बिया पगली मोर पीजीआई में पटना हो, कि भर्ती भइल बिया पगली मोर पीजीआई में पटना हो। चलिए रउआ सबन के एक बार और मुखड़ा सुनाई तनी कि जबरी सगाई होत रहल जाने के, खैले बिया जहर बजरिया से आने के। ये भाई बहुत परेशानी में बानी कि जबरी सगाई होत रहल जाने के, खैले बिया जहर बजरिया से आने के। हवे रतिये के घटना हो कि भर्ती भइल बिया पगली मोर पीजीआई में पटना हो, कि भर्ती भइल बिया पगली मोर एम्स में नु पटना हो। तो उम्मीद करते मैटर रुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में थोड़ा बहुत मिस्टेक होता तो भैया ये खातिर क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना ही, हम तो राइटर रुआ सब उनके खाली बता सकिले, समझा सकिले। तो मेहनत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके, तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता दी।